हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर परी। फाइनली हमन 1 बजे, मतलब कि 1 बजने वाला है। और देखो, हमन पहुंच गए हैं रेलवे स्टेशन, आ गए हैं जैसे भी आए संगवारी हो। और देखो, सब कोई टीम वाले मन हवय। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर परी। देखो, हमन 6 बजे करीब पहुंच चुके हैं कटनी, काठमांडू, नहीं, काठमांडू नहीं, कटनी मुंडवारा, कटनी मुंडवारा पहुंच चुके हैं। और दिल्ली वाले ट्रेन से उतर चुके हैं और हमन पहुंचे हैं एक साइड ले, अलग अलग आए हैं। और सुबह के समय संगवारी हो, और देखो आगे का करना है, अभी वाला ट्रेन में जाना है कि बाद वाला ट्रेन में, तो पता चलही, है ना। एक ठो ट्रेन आवत हे, पता नहीं, एक ठो ट्रेन आत हे ना, ट्रेन आत हे एक ठो। तो चलो संगवारी हो, कैसे करबो, का करबो, आप मन ला बाद में चलही। सुबह के लगत हे ठंडी, उतना ज़्यादा ठंडी भी नहीं है, उतनी ज़्यादा ठंडी रहिस, आज तो कम है संगवारी हो ठंडी। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, फाइनली हमन 1 बजे, मतलब कि 1 बजने वाला है। और देखो, हमन पहुंच गए हैं रेलवे स्टेशन, आ गए हैं जैसे भी आए संगवारी हो। और देखो, सब कोई टीम वाले मन हवय। चलो। हाँ, चल। इन लोगों को। ले। तो चलो संगवारी हो, हमन चलथन रेलवे स्टेशन से बाहर। बाहर म जाके सब कोई मिलबो फिर, तो फिर ओकर बाद संगवारी अपन अपन घर जाबो। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग म आप मन ऐसे ही बने रहो। तो फाइनली संगवारी हो, आप मन देख सकत ह, ए करा सब कोई हमन रेलवे स्टेशन के बाहर म आ चुके हन अउ सब कोई एक बार अउ फिर से मुलाकात करत हन, ताकि पता नहीं कब मिलबो कहिके हमन। तो चलो संगवारी हो, हमन चलथन घर जाबो, काबर कि हमन ला घर भी जाना है, नहाना धोना है सब कोई ला। तो चलो चलथन अउ घर म जाके मैं ह मिलहूँ संगवारी हो। तो चलो। तो संगवारी हो, हमन घर पहुँच गे हन। शाम के समय हो चुके संगवारी हो, हमन आए हन तब नहा धो के खा पी के सो गे रहे हन अउ शाम के समय उठे हन। ओखर बाद बुआ बना रहिस चाय, तो मैं चाय पीते पीते छोटा सा वीडियो बना ले हूँ, जो कि आप मन देख सकत ह सुत उठ के। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉग बस अत्ते तक ही रही। तो वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, पहली बार देखत तेमन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, बेल आइकन घंटी ल बजाए ला झन भुला। तब तक की बाय बाय, टाटा।